भाईजी। अरे इतनी बड़ी रात का क्या छिया रे? खड़ा हो। चढ़ाली जवानी में नवौ सर अनमोल। ए, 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 उनको बोल। भाईजी आइ हमर नाम शरण भए रहल छै भाईजी। से की भेल रे? आइ हमरा घर के माता कमला आइ वएह हमरा स्वप्न जगा के लए जा रहल छै भाईजी। ओ हमरा से छोट बहन भागवंती पगली के वेश में दुर्बल के दासा में छे भाईजी। हमरा नाम से कुश के कुशपुत्र बना के सर समाज सब हमर बहन भागवंती के हाथ से मुख में आग दिला रहल छे भाईजी। ओ क्या जड़ी? आ यदि हमरा मुख में आग पड़ जेते भाईजी, प्रेत योनि में हमर जन्म भए जेते भाईजी। एहि खातिर आ यदि तू हमर भलाई करबो भाईजी तो तोरो कियो न कियो अवश्य भलाई करता भाईजी। रे बढ़ गया अपन भलाई सोच। जय दिन में एक नदी के जौन ते नदी में भासल चल जड़ी ते दिन तोरा बहिन नहीं रहो, बहने नहीं रहो, बाप माय नहीं रहो। आए हमर गुरुआइन नदी से निकाल के जिंदा क्या के तोरा पोस पाल के एते बड़ा कर लको, आए तोरा भए गेलो बहिन बने हे रे। टेंग तोड़ देबो। आहो भई यादी ये बेटा जे भाइया, ये बेटा भाई इनियो। आवा दुनिया साना साना में भाईजी आज एकरे आशा लागल जाइ छै बहन सहोदर वएह पैर के ठोकर मारि दै छै भाईजी। एहि खातिर आ यदि हमरा मुख में आगि पड़ि जेतै भाईजी, प्रेत योनि में हमर जन्म भए जेतै भाईजी। अरे बेहुदा सुन तोरा ये जाइए के बात पान में माता पिता माँ आरा लई आवन सोदर आवन दुआ हेलो चुप नहीं कानी। भाईजी एक बचपन में माता पिता मर के स्वर्गवास भए गेले भाईजी। अरे कुछ भी भेले तोरा माय बाप नहीं छोड़े? नहीं नहीं भाईजी, आइ बहन सहोदर हमर आसरा ही आवे छे भाईजी। चुप कान भी तो बड़ी मार मारबो तोरा। जब जाइए के मन ढो तो गुरुसिन माँ गेट पर है, पूछियो सो जाए। आ भाईजी। हाँ? आइ सोचलो यदि गुरमन के जगा देबे यदि तोरा कह के चल जेबे भाईजी। आइ गुरमन हमरा जाय ले नहीं देते भाईजी, एहि खातिर। सुन कानिए नहीं, बड़ी मार मारबो। गलती कलही कि नहीं? हाँ हाँ भाईजी। पक्का गलती कलही ने? हाँ भाईजी। चल कान पकड़, कान पकड़। ए ई बड़गरा बुड़बक छै। ई बीच बीच में सुते कि कात में, एकरा सब बुझि गेलियै रे। भाईजी। गलती कैली ती आ कान पकड़ै छी हमर? ती अपन कान पकड़। गलती कैली ने? हाँ हाँ भाईजी। जाय के आय मन। बहन सहोदर पगली के भेष में दुर्बल की दशा में छे भाईजी। आ यदि तू हमर भलाई करबो भाईजी, तो तोरो कियो न कियो अवश्य भलाई करतो। अरे, अपन भलाई ले सोच। तोरा शरीर के बांधि दै छियौ, सीधा निकल। कतबो कहतो गुड़बन बेटा, घुर के ताक, घुर के ताक। घुर के जे ताकबी, बिलाइ बनि जेबही। एको बेर न ताके। जल्दी निकल, हम जाइ छियौ। आज के राती ई न माने है गुरु मान रखिया गई। आवतन जरिया है गुरु मैया बेटा बाबू। आए बहन सहोदर, अब हम आज हम सब हम अवश्य तोर मुलाकात करबो बहन। रखी है ने। आ माता कमला, एक धारक नहीं चाहिए। 12 बरस से तोर मंदिर में पूजा तोर बहन भागवती राज भरोड़ा का तिलक माता। माता कमला बेटा बाऊ पार में। करविया रे छाला लई रही, आजू दिना छाला लई ने यारे परदेसिया बहिनी सहोदरी के। आहा बहन सहोदरी, बहन से बहन अवश्य तोर मुलाकात करबो बहन। चला लईन रे परदेसिया बहिनी सहोदर रे। गरबिया रे तेसर कोसन, आजू दिना चूमा लईने यारे परदेसिया राजा भरहु। अजवकती नवन रे करबिया तेसर कोसन, आजू दिन जुमा लईन रे परदेसिया परवासी मना परन। ताकै छी ओ हाँ, वही धान के खेत के भोग मुड़ चली जाबा। भाईजी, इएह मौका छै हमरो भागे के। भाईजी, एक बच्चा से हमरा लाबि के गाँव सब मुर्गा मुर्गी है, गाम के बगुला चिड़ै चुनमुनी सब खिया देलियै ओहि मोटकी के, पतरकी के। हमरो इएह मौका छै। हमहूँ ओकरा टेंग में टेंग बान्हि दै छियै कसि कऽ, घर में आगि लगा के एक दू तीन। रे नहीं। दर्शक बंधु से निवेदन है, कृपया 5 मिनट शांति बनाए रखे। कोई भी सीन होता है, इसके बाद हम दो चार रिकॉर्डिंग चित्रहार देते रहेंगे। 5 मिनट के बाद पुनः हम फिर आपको ले चलेंगे, क्योंकि कोई भी सीन होता है। हाँ, सोचने की बात है। बीच में करा रिकॉर्डिंग, रिकॉर्डिंग दो चार रिकॉर्डिंग जरूर होगा, परंतु इस सीन को निकालने दीजिए 5 मिनट के बाद। देखो दोस्तों। चला लई है। आजू दिन चला लई जगदावा। बेटा के उदेश मैंने। जोगनी बंगालनी के बीच में सुतल छ। सीन ते बेटा का आज सपना जगा दे छिए, बहिन के भारी गज्जन राज भरौरा में भय रहलिया सतिया बे सपना है ने आज तेज गवैया ने हई जागदा माँ। भाटी राज बंगा आज वही कभी नवाने रे दुलारा रे उठ जोरे ने आज दिन उठ जो बेटा रे नटू कवा मोहनी महल मेरे ने। आह माता गुरुवर, आज सुतल ये लाली सेज पलंग पर देवी बड़ा आश्चर्य के स्वप्न देख लो माता। आहे गुरुमा आनिया आहे सुतली मेरा हिया। लाली शेर पाला आंग पा बाबा अब सपना देखा लो गुरु मैया। आहे गुरु आवन सोनर आ हमरा खातिर पगली के भेष में दुर्बल के दासा में छबान आ माता कमला, आ स्वप्न जगा के तू हमरा आधा रास्ता में छोड़ी के चल गेलो देवी। लाली से पला माता हो। अंग आई भाभी राज बंगाल में। अब साप ना देखा लऊं गुरु आगे माता जी सपना में देखा लो हई बहिनी सहो खातिर पगली के भेष में दुर्बल के दासा में छपहन आए समय में गुरुमन सुतल ये लाली सेज पलंग पर आए भाभी राज बंगाल से चोरा के भागिए देखिए भाग सके छी कि नहीं माता। आज के राती दिन माने गुरु मान गोरा तोरा ने। महल से तोर बेटा भागल जाइ छै देवी। आहे माता कमला, आह बहन सुहदर, आइ पगली के भेष में दुर्बल के दासा में छै बहन, हम आबि रहल छियै बहन। अगर अबिया रे भागल रहिने, अदू दिना चला लैने यारे परदेसिया, राजा भरहु रहु रे। हमसे तोर बेटा जा रहल छै देवी। मोहनी महल सर ऐ करबिया रे ये का कोशाई नहीं, अदू दिना चूमा लैने यारे परदेसिया, कोसा दोसा।